तो हालो हरजी देवरे तो मिलसी राम पीर। कोढ़ियां रा कलंक झड़ावे, तो साजा करे शरीर। तो रामा रामा। तो रामा सामा आवजो, कळजुग बेत करूं। अर्ज करूं अजमाल रा, हेलो सामळजो जरूर। बोलो श्री रामदेव जी महाराज की जय हो। पिछम धारा में म्हारा पीर जी पधारिया, घर अजमल अवतारी जी। लाचा ने सुगना बाबा करे थारी आरती। हरजी भाटी चंवर ढोलावे दियो, खमा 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 रे कंवर अजमाल रा। बोलो रामदेव जी महाराज की जय। हाँ तो भाइयों, माता और बहनों, सुनो, अब मैं आपने आज री कथा जिकी सुणाऊं हूँ, वा कथा है बाबा रामदेव जी महाराज री समाधि। दुनिया में कायम कदई कोई नहीं रह्यो, चाहे ईश्वर है, चाहे साधु है, चाहे संत है, जो भी धरती रे माथे जन्म लियो है, उणरी मौत तो जरूर होया करे है। पर मौत केड़ी? एक मौत तो एड़ी के सफाखानों में सड़ सड़ मरे इंजेक्शन लगवा लुगा ने, और एक मौत एड़ी होया करे है कि देखते देखते प्राण निकल जाए। पर राम और कृष्ण री मौत नहीं हुई, और ना वांरो कठेई कोई आश्रम बणियोड़ो है या मरघट घाट बणियोड़ो है। इणी प्रकार सूं रामदेव जी महाराज री भी मौत मौत सूं नहीं हुई, स्वयं प्रभु अपनी इच्छा सूं देह त्यागन करी। जिकी सुणो, रामदेव जी महाराज 40 वर्ष तक इण दुनिया रे मां रह्या और लोगों रा बहुत कार्य किया, लोगों ने सुखी किया, देशभक्त लोगों ने बणाया, ज्ञानी बणाया। अब रामदेव जी महाराज विचार कियो कि अब समाधि ले लेवणी चाहिए, दुनिया ने छोड़णी चाहिए। और विचार कर राम सरोवर तालाब माथे ढोली ने बुलाया, ढोल बजवायो और नगाड़ा बाजण लागा और गांव रा लोग सब भेळा हुआ। तो रामदेव जी महाराज वांने यूं कहण लागा, अरे सुणो म्हारा भाईड़ा, अरे मैं लेऊं रे समाधि, थे म्हारे तो कयोड़े माथे चालजो दियो, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। बोलो रामदेव जी महाराज की जय। सुणो म्हारा भायां, मैं अब समाधि लेऊं हूँ, थे म्हारे कहे माथे चालजो। समाधि रो नाम सुणते ही पिता अजमाल जी री आंखियों में आंसू आ गया। माता मैणादे रोवण लागा और कहण लागा, बेटा, मरण रा दिन तो म्हारा है, म्हे बूढ़ा हां और थे म्हाने छोड़ने जाओ हो, म्हारी कांई हाल वेला बेटा। आंसू बहावण लागा, बहुत रोवण लागा। तो रामदेव जी महाराज यूं कहण लागा, चार दिनां रे जीवण खातिरी कितरा मोह बढ़ायो, आज बिछड़ने जाणो पड़सी, थे माफ करीजो भायो। आज बिछड़ने जावणो पड़ेला। क्यों? जको दुनिया में आयो है, उणने जावणो पड़ेला। माता पिता रो मत, आंसू मत बहाओ म्हारे, मैं मर नहीं रह्यो हूँ, मैं तो म्हारे धाम ने जा रह्यो हूँ, जठे हूँ आयो हूँ। माँ केवण लागी, कठों आया हो? तो रामदेव जी महाराज माँ रे हृदय में आपरो असली रूप दिखावे है। माता रे हृदय रे मोय कांई देखियो कि बाल रूप भगवान श्री कृष्ण अजमाल जी ने वरदान दियो थो द्वारकापुरी रे मांय। वे ही कह्यो कि देखो, मैं थने वरदान दियो थो, वचन पूरा हुआ, और मैं थारो बेटो नहीं हूँ, मैं संसार रो जगतपति हूँ, सर्वम खल्विदम आदि मद अंत रहित भगवान हूँ। किने थू थारो बेटो कहने आंसूड़ा ढळकावे। माता हाथ जोड़ केवण लागी, बापजी म्हारी भूल हुई। अजमाल जी भी केवण लागा, प्रभु आप पधारो। और ढोल नगारा गहरा बाजण लागा। रोवतड़ी बिलखती और नेतल दे आई। और छोड़ पधारो आप मने रो रो बात सुना। आप मने बिलखती रोवती छोड़ने मत पधारो। म्हारो कांई वेला, आप म्हारा प्रीतम हो, म्हारा पति हो, पति रे बिना स्त्री रे वास्ते सारो संसार सूनो है। यूं कर रोवता रोवता राणी जी पगां में पड़ गया। रामदेव जी कह्यो, देवी उठ, आंसू पूंछ ले, आज थने एक ज्ञान री बात मैं कदे ही नहीं बताई जिकी बताऊं। थू पूर्व जन्म री कृष्णा अवतार में तू रुक्मणी होती और रामा अवतार में तू सीता होती। हमेशा एक दूजा में हर युग में अवतार लिया करो हूं, क्योंकि मैं खुद गीता में कह्यो हूं, धर्म संस्थापना संभवामी युगे युगे। इण युग रो अनोखो अवतार म्हारो है। आप म्हारे साथे नहीं हालोला, आप जियोला। थारा दो बेटा है, सादो देवराज। इण दोनों बालकों ने पढ़ाए लिखाए, क्षत्रिय रो धर्म सिखाए, जन सेवा सिखाए और मोटा कर देला, उण दिन थारी आत्मा स्वयं म्हारे मांय आए मिल जावेला। राणी जी ने ज्ञान दियो, राणी जी भी अब रोणो बंद कर दियो। और अठीने ढोल नगारों री आवाज सुणी, रामदेव जी री एक परम भक्त जिणरो नाम हो डाली बाई, जात री मेघवाली, रुणेचे गांव सूं 8 मील दूर रेवती ही। उठे वा आवाज सुण और डाली बाई एक रस्ते बेते आदमी ने पूछियो, अरे मारगिये जावतोड़ा बीरा रे बीरा, मारगिये जावतोड़ा बीरा कठीने हूँ आयो, आ रुणीचे में बाजा कीकर बाजे दियो, खम्मा खम्मा म्हारे कंवर अजमाल रा। मारग जावतोड़ा बीरा कठूं आयो, ए रुणीचे में बाजा कीकर बाजे है? मारग बेतो आदमी केवण लागो, बाई, इण कारण ही मैं रुणीचो छोड़ने म्हारे दूजी जगह जाऊं। बोले, क्यों, कांई कारण हो गयो? के रुणीचे रा राजा, राजा जी, ओ रणुजे रा राजा बाई लेवे रे समाधि। अरे ढोल ने नगारा गेरा बाजे दियो, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। भाई, रुणेचे रा राजा समाधि ले रिया है, इण कारण म्हाऊं देखीजियो कोनी, मैं तो उण जगह ने छोड़ने आ गयो हूँ। रामदेव जी समाधि ले बाई, रामदेव जी दुनिया छोड़ने, म्हाने छोड़ने जावे है। डाली बाई मन में विचार करण लागी, जदे बाबो रामदेव जी महाराज जी जावे है, तो पछे म्हारो कांई इण दुनिया रे मांय, किणरे सहारे जीऊंला मैं? यूं ही लोग घणी छुआछूत म्हासूं करे है। रामदेव जी री भक्ति करण लागी जो तो गांव वाळा मने गांव सूं बारे काढ़ी और मैं अठे आने रही। और अब रामदेव जी रे गयों बाद म्हारो धणी धोरी कुण वेला? इण कारण मैं भी बापजी रामदेव जी सूं जाने मिलूं और मैं भी समाधि ले लूं, प्रभु रे साथे रे साथे समाप्त हो जाऊं। इतो केवणे बाद डाली बाई जो गांव रे मांय सूं टोगड़िया आदि ले चराया करती थी, गाय रा बछड़ों ने केवे है, टोगड़िया बीरा बीरा रे जी, टोगड़िया रे बीरा, म्हारा गुरु पीरों री सौगंध है, थे सांझ पड़्यां ले घर जाजो जी ओ, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। टोगड़िया बीरा, गुरु पीरों री सौगंध है, सिंझिया पड़ते ही सीधा घरे जाइजो, भटकजो मती, नी तो मरिया बाद भी लोग मने ओळपो देला। कैसा कैसा मनुष्य दुनिया में हुआ, कितनी ईमानदारी है यां रे मांय के मरिया बाद भी लोग मने कोई खोटो नी के, इण वास्ते गाय रा बछड़ों ने प्रभु रे भरोसे वांरी सौगंध देराय और डाली बाई उठूं बहीर हुआ है। राम सरोवर तालाब री पाल रे माथे मेळो मचियो है, कई लोग ऊभा है, उण सब री आंखों में आंसू है, उणमें भी एक डाली बाई भी गई। डाली बाई जात री मेघवाली थी, तालाब में मेघवाल ने जावण रो हुक्म नी थो उण दिनां रे मांय, पर डाली बाई तो सीधी दौड़ती जाय रामदेव जी रा पग पकड़ लिया। पग पकड़ ने केवण लागी, अरे मैं नुगरी ने म्हारो सुगरो सांवरियो, मैं नुगरी म्हारो सुगरो सांवरियो, अवगण करी राजो। सांवरिया म्हारा रे, अवगुण करी री सुण रे। हे सांवरा, मैं तो अवगुणकारी हूँ, पर नुगरी तो नहीं हूँ, और थे मने छोड़ ने कठे जाओ हो? दिन रात थारी याद सतावेला, ज्यों लकड़ी में लागो घुण रे। सांवरिया म्हारा जी, लकड़ी में लागो घुण रे। तारण वालो म्हारो राम धणी है, तारण वालो म्हारो राम धणी रे, मारण वालो कुण रे। सांवरिया म्हारा जी, ए तारण वालो राम धणियो म्हारो, मारण वालो कुण रे। ए सांवरा औगण करी री सुण म्हारा बापजी, औगण करी री सुण रे। हे सांवरा, औगणकारी री सुण, मने नुगरी जाण छटकाओ मत बापजी। रामदेव जी कह्यो, डाली बाई, तू कांई कहवणी चावे जिकी बात बता। डाली बाई कह्यो, मैं समाधि आपरे साथे लूंला। और गांव रा जित्ता धर्म रा ठेकेदार ऊभा, मोटे मोटे तिलक वाला और भी, वे कहवण लागा, पहली बात तो मेघवाली तालाब रे मांय क्यों आई? तालाब है भ्रष्ट हो गयो। और पछे आ के हूँ रामदेव जी रे साथे समाधि लूं। रामदेव जी कहे, बिल्कुल ठीक है। डाली बाई, तू म्हारे साथे समाधि क्यों लेला? जद कि म्हारी परणियोड़ी लुगाई समाधि को ले नी तो थने कांई अधिकार है? डाली बाई बोली, बापजी, राणी जी सा जिके है, वे तो आपरे टाबरों रा माँ है। मैं तो आपरे चरणों री धूल हूं, आप ईश्वर हो, मैं भगती हूं, क्यों भूलो हो आप? रामा अवतार री मैं भीलणी जिणरा थे बोर खाया था। कृष्णा अवतार री मैं कुब्जा हूं जिणरो चंदन थे माथे लगवायो थो। गांव रा लोग के, देखो केड़ी बातां करे पंडितां जेड़ी। डाली बाई हाथ जोड़ने कहे, भायां रे, मैं तो पंडित नहीं हूं, थारे चरणां री सब री धूल हूं, पर एक बात मैं कहवणी चाहूं बाबा रामदेव जी ने, वा थे सुणो। अरे म्हारी रे समाधि दाता किण विधि खोदी, मने साचो साचो भेद बतावो दियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। हे प्रभु, आ म्हारी समाधि थे किण प्रकार खोदी? मने साची बात बताओ, आ जगह तो म्हारी है। और भगवान, आज रो नम रो दिन है, भादरवा सुदी नम, आ भी म्हारी है। इण दिन समाधि मने लेवणी चाहिए। रामदेव जी कह्यो, डाली बाई, इणरो कांई प्रत्यक्ष प्रमाण है कि आ समाधि थारी है? डाली बाई बोली, बापजी, प्रमाण बताऊं? के हां। के आठी ने डोरा धणिया कांगसी जो निकले कांगसड़ी, म्हारी कांगसड़ी रे रो बापजी। आठी ने डोरा कांगसी जो निकले, थे म्हारी रे समाधि जाण दो दियो। आठी ने डोरा कांगसी जो निकले। डाली बाई भगवान ने कहे है कि आठी और डोरा कांगसी अगर निकले तो आ समाधि प्रभु थे म्हारी जाणजो। रामदेव जी कह्यो, तो पछे म्हारी समाधि कौन सी जगह है? डाली बाई एक जगह रे माथे साखियो मांडियो, जो रामदेव जी महाराज, डाली बाई री समाधि सूं थोड़ो सो आगे है, और कह्यो, आ जगह आपरी है प्रभु। रामदेव जी कह्यो, जगह तो है पर इणमें निशान कांई निकलेला? डाली बाई जी यूं कहवण लागा, पाट पीतांबर धणिया खड़ाऊ जो निकले पाट पीतांबर। खड़ाऊ निकले थारी समाधि जाणो जी। असंग जुगों रा, असंग जुगों रा। असंग जुगों रा थोरा ए तो सैलाण है रे, डाली बाई यूं तो बोल्या जी। बोलो श्री रामदेव जी महाराज की जय। डाली बाई बोली, बाप जी, आपरी समाधि में खड़ाऊ, पाट और पीतांबर निकलेला। असंग जुगों रा आपरा ए ऐलाण निशान आज भी मौजूद है और म्हारा भी मौजूद है। रामदेव जी कह्यो बेलदारों ने बुलाने, सुणो भाई बेलदारों, थे म्हारी समाधि खोदो। बेलदार समाधि खोदण लागा। डाली बाई री समाधि साथे खुदी, वो भी साथे खुदी। दोयां में जिके डाली बाई बताया वो सारा सैलान निकलिया। गांव रा लोगों रो बाको फाट गयो। कहवण लागा, अरे जात री तो आ मेघवाली, पर जिकी भविष्यवाणी की, जमीन रे मोयली चीज आ बता दी, जरूर आ शक्ति है, देवी है। सब अब गांव रा लोग जय जयकार करण लागा और कहण लागा, जय हो। पर ढाली बाई, एक बात बताओ। बाबो बोले, रामदेव जी, थने कई ठा इणी एड़ी चीजों री, मने साचो रे साचो भेदड़लो बतावो जियो। खम्मा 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 रे कंवरी अजमाल रा। हे रणदेवाला वाला रामपीर जी। रणदेवाला पीर मारा, बाप जी रो पार कोनी पायो जी। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। बोलो रामदेव जी महाराज की। तो डाली बाई ने रामदेव जी महाराज पूछण लागा, डाली बाई, एक बात तो बताओ, ए पुराणी चीजों रो थने कांई ठा पड़ियो कि धरती रे मोय गडियोड़ी, एड़ी कांई भक्ति करी? डाली बाई हंसने कह्यो, प्रभु, मैं हमेशा जो कुछ भी ज्ञान लियो हूं, आप सूं लियो हूं। और अब मैं समाधि लूंला। रामदेव जी कह्यो, समाधि लेवणो कोई खेल नहीं है डाली बाई। जिन टाइम खाडे में बैठोड़ा ऊपर सूं मट्टी पड़ेला, प्राण पंखेरू घबरावेला, निकल बारे निकल ने भाग जावेला। डाली बाई हंसने के, वाह बाबा, जो भी सरोदे ज्ञानी है, वो कदे ही मौत सूं नी डरिया करे है। और अब समय भी तो आ गयो नी। आप मने सरोदे ज्ञान सिखायो, आप मने समाधि ज्ञान सिखायो, आप मने कौन सी एड़ी चीज बाकी संसार री जिकी नहीं सिखाई प्रभु? सभी तो आप मने सिखाई। तो पछे मैं समाधि नहीं ले सकूं? आप पूछियो के सामान कीकर बतायो तो सुणो, हर कलयुग रे मांय थे रामदेव जी वो हो और मैं डाली बाई हूं। सतयुग, द्वापर, त्रेता और कलयुग। इण कलयुग रा मांय जिकी समाधि रो सामान है, आठ ही डोरा कांगसी, ए अठे रह जाला और शरीर और हंसलो गायब हो जाला, आपरो न म्हारो दोयों रो ही, पर ए निशान अगले आउण वाले कलयुग तक रहेला। आज कोई या नवी बात तो है कोनी। बोलो श्री रामदेव जी महाराज की जय। अब डाली बाई ने रामदेव जी महाराज कह्यो, अरे धन धन डाली बाई लेवो रे समाधि, धन धन डाली बाई लेवो रे समाधि। अरे रामदे धणी तो यूं बोले जियो, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। बोलो रामदेव जी महाराज की जय। डाली बाई समाधि ल्यो। अब नम रे दिन रामदेव जी महाराज डाली बाई मेघवाली ने उण समाधि रे मांय बैठाय और फूल चढ़ाया, अबीर गुलाल कींकू नाखिया और पछे रामदेव जी महाराज स्वयं आपरे हाथ सूं मट्टी देवणी शुरू करी और मट्टी दे समाधि ने बंद करने कह्यो, धन धन डाली बाई जुग में रे थाने, अरे राजा रा महाराजा थने पूजे जियो, खम्मा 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 वो कंवर अजमाल रा। आवेला जातरू। अरे डाली भरने फूल चढ़ासी जियो, खम्मा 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 ओ कंवर अजमाल रा। धन्य डाली बाई आपने, राजा महाराजा आही थारी पूजा करी और भादरवे महीने में मेळो भरीजेला, उण मेळे में मानखे री झड़ी लग जावेला। जको म्हारी पूजा कर थारे मंदिर रा दर्शन नी करेला, पूजेला नी, उणी यात्रा सफल नी मानीजेला। बोलो रामदेव जी महाराज की जय। जणो कवि लिखियो कि नम रा तो निजर रोपिया, दसम रो जम्मो जागो। हो नम रा तो निजर रोपिया, दसम रो जम्मो जागो। ए रंग लागो भाई रंग लागो, महाराज देव रे रंग लागो। और लीलूड़े घोड़े चढ़िया म्हारा प्रभु जी। और लीले घोड़े करी सवारी, आप धणी फिरवा लागो। ए रंग लागो महाराज देव रे रंग लागो। ओ खंड खंडा रा आवे जातरू, अब मेळो भरवा लागो। खंड खंडा रा ओए। ओ खंड खंडा रा आवे जातरू, अब मेळो भरवा लागो। ए रंग लागो भाई रंग लागो, रंग लागो भाई रंग लागो। इण भजन में कह्यो है, रंग लागो महाराज देव रे रंग लागो। नम रा नेजा रोपिया, दसम रो जम्मो जागो। अब रामदेव जी महाराज स्वयं समाधि री तैयारी करे है। नम रे दिन डालीबाई ने समाधि देराई और दसम वाले दिन रामदेव जी स्वयं बैठ परा और सबने ज्ञान सिखायो और ऊंच कोटि रो ज्ञान देवण ने बाद में अब वो दिन आयो। ग्यारस रे दिन रामदेव जी आपरे भाई बंधुओं ने भेळा करने कह्यो, म्हारे कहणे रे माथे हालजो। ए सुणो म्हारा भाईड़ा, लेऊं रे समाधि। अरे समाधि में बापजी बिराजा जियो, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। और समाधि में धणी बिराजा, बिराजा। समाधि लीनी भादरवा सुदी ग्यारस ने समाधि। ओ जय बाबा री, जय बाबा री, जय बाबा री, जय बाबा री। ओ जय बाबा री, जय बाबा री, जय बाबा री, जय, जय बाबा री, जय बाबा री, जय बाबा री, जय बाबा री। रामा पीर वक्त पड़्या बिछड़ो मती, सुगना बाई रा बीर। वक्त पड़्या बिछड़ा मती ते सुगना बाई रा बीर, बेड़ो पार लगावो। भगत पुकारे थने, तो थे बेगा बेगा आओ। बोलिए श्री रामदेव जी महाराज की जय। भाइयों, रामदेव जी महाराज समाधि ली। समाधि लेवण रे बाद में पूरे गांव री कांई हालत हुई, जेकी सुणो। के राम सरोवर रो रे पाणीड़ो रे सूख गयो, अर सूक्या जंगल झाड़ जियो, खमा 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 रे कंवर अजमाल रा। टाबर बूढ़ा रोवण लागा और पिंजरे में मैना तड़प उठी, कोयलिया कूकी डालों में, माता पिता दुखी हुआ, रानी रोई महलों में। अरे छोड़ गया, मुख मोड़ गया, छोड़ गया, मुख मोड़ गया, बाबा रुणिचे वाला। अरे म्हाने तो छोड़ सिधार्या जियो, खम्मा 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 वो कंवर अजमाल रा। अरे घरे अजमल अवतार लियो, घणी घणी खम्मा रे रामा पीर ने। रामदेव जी महाराज रे समाधि लिया रे बाद में गांव रा लोग घणा ही दुखी हुआ। टाबर छोटा छोटा रोण लागा, बाप जी रामदेव जी नहीं तो कांई आराम है म्हाने। माता पिता ने दुख होणो तो स्वाभाविक ही हो। रानी जी भी बहुत रोया, अठे तक के पशु और पक्षी भी उठे विलाप करण लागा, रोण लागा। इण तरह सूं एक दिन बीतो, दो दिन बीता, तीन दिन बीता। तीसरे दिन रो जो कार्यक्रम तीसरो करिया करे, उन्नी तंवर वारा वंशज जिते है, वे करण लागा। उण टाइम कांई वे जिकी सुणो। अठीने तीसरे दिन री तैयारी करे है और उठीने रामदेव जी महाराज रा मासी रा बेटा भाई, मासी रा बेटा भाई हड़बू जी, वां विचार करियो कि म्हारे खने हुणावणी आई है कि रामदेव जी महाराज समाधि ले ली, आ हो नी सके। मने कह्यो थो बाबा करोला जुहारड़ा, अरे पछे म्हे तो स्वर्ग सिधावांला जियो, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। बोलो रामदेव जी महाराज की जय। मने कह्यो थो प्रभु, तो कांई म्हारे बिगर कह्या ही न बिना हाथ मिलाया जवारड़ा किया बाप जी मने छोड़ने गया परा। आ बात समझ में नी आवे म्हारे। तो हड़बू जी रे घर सूं कह्यो ठकराणी जी कि आप पधारो रुणिचे, जान खुद पतो लगान आओ कि कांई बात है। मैं भी उड़ती खबरी सुणी है कि रामदेव जी समाधि ले ली, बाप जी पड़दे हो गया है। तब हड़बू जी महाराज घोड़े माथे चढ़ उठूं बहीर हुआ है और वांने सुगन चोखा होण लागा, क्योंकि म्हे मारवाड़ी राजस्थानी लोग सुगन ने बहुत मानिया करां हां और सुगन सूं ही कारज सिद्ध होया करे है। तो हड़बू जी महाराज ने सुगन चोखा हुआ तो हड़बू जी कहवण लागा, अरे इण रे सुगना हूँ म्हने पीर जी मिलेला, अरे सुगन सात रा होया जियो, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। ओ जोई जोई धावे ज्यांरे बाबो भेळो आवे, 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 आवे म्हारो सांवरियो रे लो। प्रभु जी, प्रभु घरे आवे रे। खम्मा, खम्मा, खम्मा म्हारा सांवरिया ने लो। बोलो रामदेव जी महाराज की जय। हड़बू जी महाराज कहवे है, इण सुगना हूँ मने रामदेव जी महाराज मिलेला। और थोड़ा आगे चालिया तो बाबा रामदेव जी महाराज प्रगट हुआ पाछा, समाधि लिया रे बाद तीसरे दिन पाछा प्रगट हुआ और हड़बू जी ने दर्शन दिया। हड़बू जी रामदेव जी ने देखता ही मन में विचार करे है, अरे ए तो प्रभु म्हारे सामी ज ऊभा है। तो हड़बू जी जाय नमस्कार करी है और कह्यो, बाप जी, अरे बाट बटाऊ म्हने खोटी बात बोली, अरे पीर जी समाधि में आया जियो, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। ओ पीर जी समाधि ले ली है, म्हाने वचन सुणावे जियो, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। हाँ, म्हाने तो कह्यो कि पीर जी समाधि ले ली, आप मने अठे मिलिया हो प्रभु। आप तो घट घट रा वासी हो, पर बताओ आप बात कांई है? रामदेव जी हंसने कह्यो, भई हड़बू, वचन निभावणे वास्ते कई काम करणा पड़े है। ले, खैर कोई बात नहीं, बैठां। तब कहवे है कि घोड़े री झूल उतारी। अरे घोड़े री झूल माथे हड़बू ने बैठाया, अरे बाप जी तो खने ही बिराजा जियो, खम्मा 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 वो कंवर अजमाल रा। हड़बू जी ने बैठाय रामदेव जी महाराज खने बैठिया। पछे अमलों री मनवार विधि हुई कि राजस्थान रो जो भी वातावरण है, उठा री जो संस्कृति है, उणरो पालन करे, चाहे देवता हो और चाहे भगवान स्वयं हो, जिण देश रा जो काम है वो तो करना ही पड़े है, रीत ने करनी पड़े। और बाबा रामदेव जी बीजा कसुंबा घालिया और एक भाई दूजो भाई मनवारों करी। उणने बाद रे मांय रामदेव जी महाराज अब हड़बू जी ने कहवे है, हालो हालो हड़बू जी थे गांव पधारो, अरे मैं लीले ने चराय घरे आवां जियो, हालो हालो हड़बू बीरा गांव सिधारो। हालो हड़बू जी, थे गांव पधारो, मैं थोड़ो लीलो घोड़ो भूखो है, इने चराय और पछे आऊं हूं। इतनी बात सुणन ने बाद रामदेव जी महाराज पाछो बळे कयो के रतन कटोरो माता मैणादे ने दीजो, अरे भाईड़ो ने रामा सामा बोलजो जियो, रतन कटोरो माता मैणादे ने दीजो। अरे भाईड़ो ने रामा सामा केजो जी, खमा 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 रे कंवर अजमाल रा। हड़बू जी, भाईड़ो ने रामा सामा कहीजो और रतन कटोरो म्हारी माता मैणादे ने दीजो। हड़बू जी कयो कि बाप जी पछे आप? बोले, मैं आऊं थोड़ी देर ने लीले घोड़े ने चराय ने। पर हां, एक बात और करो हड़बू जी, थोड़ी देर अपणे घोड़ो ने दौड़ाओ, थारो घोड़ो कमजोर है या म्हारो कमजोर है, इणो निर्णय भी हो जाला। तो आपे दोई भाई हाथ पकड़ना एक दूजे रे घोड़े माथे चढ़ जाओ। रामदेव जी आपरे घोड़े माथे चढ़िया, हड़बू जी आपरे घोड़े माथे चढ़िया और दोई भाइयों हाथ सूं हाथ मिलायो है और अब घोड़ों ने दौड़ावणा शुरू किया है। दौड़ते दौड़ते बाबा रामदेव जी रो घोड़ो लीलो आगे निकल गयो और हाथ छूट गयो। तो रामदेव जी कहे, हड़बू जी अब जवारड़ा है। आप लोग समझिया, यानी रामदेव जी वचन दियो थो हड़बू जी ने कि मैं जवारड़ा करन पछे स्वर्ग जाऊंला। तो जवारड़ा करण रो मौको बाबा रामदेव जी ने नी मिलियो, इण वास्ते पाछा प्रगट हुआ और प्रगट होय और ए जवारड़ा किया। जणो कयो है, रघुकुल रीत सदा चली जाई, प्राण जाए पर बचन न जाई। तो बचन अगर देवता आपरा गमा देवे तो फिर उणने देवता कुण केवे? बोलो रामदेव जी महाराज की जय। अब हड़बू जी महाराज रुणीचे गया। बाबा रामदेव जी महाराज रे तीसरे री तैयारी करे है। लोग माथे धोळा पोतियों री जगह अंगोछिया बांधियोड़ा बैठा है, डाड़ियों मूंडीजियोड़ी है। योने सब इण गति रे मोय देख और हड़बू जी कहण लागा, अरे म्हारे सूं कपट थे किण विध कीधो, मने अंदाता जी बन माहे मिलिया जी। म्हासूं कपट थे तो किण विध कीनो, अरे अंदाता जी मने बन में मिलिया जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। म्हारे सूं कपट क्यों राखियो थे? मने रामदेव जी महाराज बन में मिलिया, द्वारका रा नाथ, और थे केवो हो कि वे समाधि ले ली, अर थे जीवते आदमी रो तीसरो करो हो, शर्म आवणी चाहिए। तो सामला बोलिया, हड़बू जी, शर्म तो आपने आवणी चाहिए। थारा बड़ा भाई रामदेव जी महाराज समाधि ले ली और थे केसरिया कसुंबल कपड़ा पहरियोड़ा आया हो, थाने जरो सोचणो हो। हड़बू जी कह्यो, भायां, थे म्हारे माथे लांछन लगा रिया हो। सुणो, रतन कटोरो माता मैणादे ने दीनो रे दीनो। रतन कटोरो माता मैणादे ने दीनो। अरे भाईड़ो ने रामा सामा बोलिया जियो, रतन कटोरो माता मैणादे ने दीनो। द्वारिका रा नाथ हेलो सांभळो दियो। खम्मा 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 वो कंवरी अजमाल रा। रतन कटोरो माता मैणादे ने दियो और भाइयों ने रामा समा कह्यो, बीरमदेव जी ने ओ सोहन छुटियो दियो। ए सारी चीजां जिण टाइम तंवरों ने झिलाई सांखला राजपूत हड़बू जी, उण टाइम ओंरी माथे री कुछ तांतरियां तड़की, मन में विचार करियो, अरे ए सारी चीजों तो समाधि रे मांय मेली, बारे कीकर आई? उणने अलावा भी हड़बू जी मने झूठा समझेला, कांई करणो चाहिए? हड़बू जी कह्यो, ए चीजों मने दी। तो तंवरों पाछो कह्यो कि अच्छी बात है, मने झूठा साबित करणा चाहो तो भले समाधि ने पाछी खोद ने देख लो, क्योंकि बाबो खुद रामदेव जी महाराज आ लीला करणी चावता। आ लीला नी करता तो पीढ़ी पीढ़ी पीर कठूं लावता, क्योंकि वचन दियो तो कि हे भाइयों, थे म्हारी समाधि मत खोदजो, नी खोदोला थोरे पीढ़ी पीढ़ी पीर वेला। बाबा रामदेव जी देखियो कि हर पीढ़ी पीढ़ी मैं किकर जाऊंला, इण वास्ते आ लीला माया रे रूपी बाबा रामदेव जी स्वयं ही करी। अब खोदती खोदती भाई समाधि ने खोदी तो फूलों री खुशबू आई, पर रामदेव जी रो शरीर कोनी मिलियो। खोदती खोदती समाधि ने खोदी, अरे फूलों वाली खुशबू आई दियो। खम्मा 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 रे कंवरी अजमाल रा। हे रणुजे वाला, परचा देवण वाला पीर जी। ओ भाव रा खेले जारे भेळो भेळो आवे, अरे दुखियों रा दुखड़ा मिटावे दियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। दुखिया रा दुख मिटावण वाला बाबा रामदेव जी कांई लीला करे कि जिण टाइम उण समाधि ने खोदी है, खोदते खोदते काफी ऊंडा गया परा, पर रामदेव जी रो शरीर बीजो कांई नी मिलियो। और पछे तो लोग बड़ा ही पछताया कि बाबा रामदेव जी तो म्हने मना कियो थो, पर मैं समाधि पाछी खोद दी। इतने में एक आकाशवाणी हुई। आकाशवाणी में बाबा रामदेव जी महाराज फरमायो, म्हारी समाधि क्यों खोदी? नहीं थे म्हारो बचन निभायो। अब पूजा करो इण समाधि री, बाबा रामदेव फरमायो, रामदेव जी फरमायो। म्हारा वंशज, म्हारा भाई और म्हारा पुत्र, सुणो ध्यान सूं, थे म्हारा वचन नहीं मानिया, अनुशासनहीन हो गया हो। अब मैं थाने आशीर्वाद देऊं हूं कि इण समाधि री थे पूजा करजो और इण समाधि द्वारा ही थारो सारो काम होवेला और इण समाधि री पूजा करण सूं थाने मुक्ति प्राप्त होवेला। और म्हारा वचन है, जाळ और पाळ रे बीच रे मांय थाने कोई तरह री कोई सजा देवणियो पैदा नी होवेला, ए म्हारा वचन है। इण प्रकार करण ने बाद वाणी मौन हो गई। बाबा रामदेव जी महाराज इण प्रकार सूं समाधि ली, प्रभु प्रगट हुआ। इणी कारण लोग बाबा रामदेव जी ने आज भी माने। अब जीवते जी री समाधि री बातां तो होगी। अब समाधि लिया रे बाद बाबा रामदेव जी किने किने परचो दियो। दल्ले नांव रे बाणिये रो माथो काट दियो तो चोरटों। तब सेठाणी कुरलाई घबराई, रामदेव जी ने याद किया। रामदेव जी प्रगट होय और सेठ रो जीवनदान, पाछो जीवनदान दियो ने, चोर ने आंधो कूड़ो कर दियो। बरांटिये खने आ किस्सो हुओ थो, ब्यावर रे खने बरांटियो गांव, उण जागा आज भी बहुत बड़ो मंदिर है और लाखों यात्री आवे। ग्यारस रे दिन मेळो भरीजे, भादरवा सुदी ग्यारस रो। बोलो बाबा रामदेव जी महाराज की जय। अब सुणो, ताजो परचो हेंगों रे पछलो। बीकानेर रा दरबार श्री गंगा सिंह जी महाराज, ब्रिटिश गवर्नमेंट रो राज हो, उण टाइम वे जर्मनी रे सामी लड़ने वास्ते ब्रिटिश सरकार वांने मेलिया। बीकानेर री फौजों ने ले दरबार गंगा सिंह जी महाराज उठे लड़ने गया, तो सामे कांई देखे। अरे तोपां तो लागोड़ी दीठी, फसिया मोरचे में, अरे दरबार मन में विचार कियो, खम्मा खम्मा वो कंवर अजमाल रा। पर धरती में राजा आन फस्यो, अब दया तो करो दीनानाथ जियो, खम्मा खम्मा रे कंवर अजमाल रा। बोलो रामदेव जी महाराज की जय। राजा गंगा सिंह जी महाराज उण मोर्चे रे मांय आप एड़ा घेरीज गया, चारों तरफ जर्मनी, तोपों लागोड़ी और सैनिक जित्ता भी है, बंदूकों रा निशान लगायोड़ा ऊभा है। गंगा सिंह जी महाराज विचार करे है, आज तो मौत आ गई, शायद म्हारी लाश भी पाछी मारवाड़ कोनी जावेला, कुण म्हारी अठे मदद करे? गंगा सिंह जी महाराज करणी माता ने याद की, करणी रो वांरो इष्ट हो, करणी माता प्रगट हुई और केवण लागी, इण धरती रो मालिक रामा पीर कहीजे, अरे रूणीचे वाले ने बुलावो जियो, खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। बोलो रामदेव जी महाराज की जय। हाँ भाइयों, तो अब इण जगह करणी माता देशनोक में ज्यारो मंदिर है, वे करणी माता प्रगट होने के बेटा, इण जगह म्हारो बस कोनी चाले, क्योंकि आ धरती म्हारी नहीं है। हाँ, है एक रक्षा करणियो, वो है रामदेव जी महाराज रुणिचे वाला, जो तीन लोक 14 भवन में ज्यारो डंको गूंजे है, और वे अठे भी थारी सहायता कर सकेला। इतनी बात सुणते ही दरबार बड़ा राजी हुआ, करणी माता अलोप हो गया और दरबार कहवे है, अरे रुणिचे आऊंला थारा परसूंला पांव। हे रुणिचे आऊंला थारा परसूंला पांव। अरे हेलो संभाळ बाबो करी रे सहाय, म्हारो हेलो संभाळो हो जी। ओ हेलो सांभळो राणूजे रा राजा, अजमाल जी रा बेटा, वीरमदे रा वीर, राणी नेतल रा भरतार, म्हारो हेलो सांभळो हो जी। बीकानेर दरबार गंगा सिंह जी महाराज कहे, हे प्रभु, अगर मैं अठूं बच गयो और जीवतो म्हारी पूरी मिलिट्री पाछी निकल गई, तो मैं सबसूं पहला आज थारा दर्शन करूंला और उठे बहुत ही मोटो मंदिर बणाऊंला, उणने बाद बीकानेर जाऊंला। जब तक मंदिर नी बणेला, जब तक मैं बीकानेर रा मूंडो तक नी देखूंला, ना उठा रो पाणी पीऊंला। तो एकदम भयंकर तूफान आयो, और तूफान आयो, आंधी ऐसी जोर री आई कि काला काला बादलों रे समान धूड़ उड़ आसमान में गई, और थोड़ी देर रे बाद रे में वा धूड़ मिटी, आंधी मिटी, रात जेड़ी होगी थी पहले कि आदमी आदमी नी दिखे। दरबार कांई देखियो है कि वे जर्मनी जित्ता भी हा वांरी तोपां ही ऊंधी पड़ गई और सैनिक मरियोड़ा नजर आया। उण जगह दरबार री जय जयकार हुई और बीकानेर दरबार उठे झंडो लहरायो और बाबा रामदेव जी री जय बोली। बोलो रामदेव जी महाराज की जय। पछे बीकानेर दरबार पाछा आया, जोधपुर में ठहरिया। उण टाइम महाराज उम्मेद सिंह जी महाराज जीवता हा। अठे रह्या अर अठा हूं आपरा आदमी मेलिया, रुणेचे रे मांय बहुत ही सुंदर मंदिर बणवायो बाबा रामदेव जी रो, आज भी वो मौजूद है और जिन्ना लोग दर्शन करिया करे है। और दोनों तरफ दरवाजे में बड़ते ही उण जगह शिलालेख लिख्योड़ो है, अंग्रेजी में, एक हिंदी रे मांय, कि जो कोई आए पतो लागे कि वो मंदिर कुण बणवायो। बोलो रामापीर की जय। अब भाइयों, बाबा रामदेव जी महाराज री आरती सुणो। जय अजमल लाला हो प्रभु, जय अजमल लाला हो प्रभु, जय अजमल लाला। भक्त काज कलयुग में, भक्त काज कलयुग में लीनो अवतारा। ओम जय अजमल लाला। दूबत जाज तिराई भैरू दयत मारा हो प्रभु, भैरू दयत मारा। कृष्ण कला भय भंजन, कृष्ण कला भय भंजन, राम रणुजे वाला। ओम जय अजमल लाला। असुवन की असवारी सोवे केसरिया जामा हो प्रभु, केसरिया जामा। तुर्रे शीश हजारी, तुरिया शीश हजारी, हाथ लिए भाला। ओम जय अजमल लाला। अंधन को प्रभु नेत्र देत हो, सुख संपत्ति माया हो प्रभु, सुख संपत्ति माया। कानन कुंडल झिलमिल, कानन कुंडल झिलमिल, गल पुष्पन माला। ओम जय अजमल लाला। आरती रामदेव जी की नर नारी गावे, कटे पाप जन्म जन्म के मुक्ति पद पावे। ओम जय अजमल लाला।